तुम्हारी प्रशंसा धन्यवाद करुछु। तुम प्रभु आम मान जीवन कर्ता अट। आम मान जन्म हवा पूर्व मातृ गर्भे तुम्हें आम मान जानी प्रभु नगेन्द्र भाई को प्रभु दीर्घ जीवन देल। हाँ प्रभु ठीक समय प्रभु तुम्हें जीवन संगिनी जगैल। प्रभु दीर्घ 54 वर्ष पूर्वे प्रभु तुम्हें सहधर्मी जगैल। पुणी प्रभु बहु वैवाहिक जीवन यापन करने प्रभु तुम्हें मंगल कर प्रभु स्मरण करुछु। प्रभु तुम्हें समस्त गौरव संभ्रम पाओ प्रभु और वैवाहिक जीवन प्रभु तुम्हें गौरवान्वित हो महिमान्वित हो धन्यवाद दौर मागुच प्रभु आगामी दिन में प्रभु उत्तम प्रभु ख्रीष्ट परिवार जो साक्षी देते आसंता दिन मानक प्रभु जीवन शेष संध्या पर्यंत प्रभु तुम्हें गौरव कर साहाय्य कर और पुत्र कन्या प्रचुर आशीर्वाद कर प्रभु यही अनुग्रह दिन समय आम समस्त प्रभु एकत्रित कर तुमको धन्यवाद देवाई साहाय्य धन्यवाद दौछु प्रभु समय आणुछु। प्रभु जन्मदिन प्रभु प्रचुर मंगल दिय प्रभु এই বর্ষ নতুন বর্ষ জগাইছ নতুন বর্ষরে প্রত্যেক দিন প্রত্যেক মুহূর্তে তার সহবর্তী হয়ে প্রভু তুমি সে জীবନରେ আশীর্বাদ উপরে আশীর্বাদ ঢালি দিও বলে মাগ বলছি। প্রভু সব নিবেদন শুনিবা পরমেশ্বর থাই প্রভু নিবেদন শুনছ ধন্যবাদ শুনে কারণ গোটা যিশুଙ୍କ নামରେ এই প্রার্থনা উত্তর করছি। Amen. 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 राजा सोने अधिपति परमेश्वर तुम मान प्रशंसा धन्यवाद हो प्रभु तुम अनुग्रह करे आज नूतन दिवस नूतन प्रभात आम को देखाइल विशेष करी आम सुधीरा भौणी और नगेन्द्र भाई आज मैरेज एनिवर्सरी गोल्डन जुबली पर 54 वर्ष पदार्पण कर 54 वर्ष माने संपूर्ण कर 55 वर्ष पदार्पण कर धन्यवाद दूची प्रभु आज पर्यंत बाहाघर 54 वर्ष पर्यंत आर प्रत्येक पादगति सहवर्ती हेल प्रत्येक विपद आपद रोग क्लेश दारू अकस्मात दुर्घटना मान प्रभु उद्धार कल उभय स्वामी स्त्री को प्रभु सुंदर भाव तुमरी भय जीवन काटापी दे धन्यवाद दौचु आम मणि ग्रुप नगेन्द्र भाई अनेक सुंदर सुंदर वाक्य प्रचार करती अनेक साक्ष्य सुंदर सुंदर साक्ष्य तुमरी गौरव निमंते दियंती प्रभु तुम्हें अनुग्रह करी आज दिन देखा धन्यवाद दौचु प्रभु मोर नाती रेहान को तुम्हें अनुग्रह करी आज तार जन्म दिवस देखापी धन्यवाद दौचु प्रभु ये उभय को तुम्हें आशीर्वाद करो आ रेहान बापा माँ को आशीर्वाद करो रेहान बड़ भौणी रानी को तुम्हें आशीर्वाद करो प्रभु सुंदर सुंदर दुईटी पुओ झील आम पुत्रा पिंकू को दे धन्यवाद दौचु प्रभु ये जन्मदिन आज से अनेक आनंद कर विषय अच्छे प्रभु से सब कार्यक्रम तुम्हें आशीर्वाद करो दयामय परमेश्वर मु अयोग्य पापी हेले प्रभु आम मणि ग्रुप जड़े ग्रेट भाई मैरेज एनिवर्सरी प्रार्थना करने मत सुजोग दे प्रभु धन्यवाद दूची प्रभु नगेन्द्र भाई को मु साक्षात कर न पारे आज को 5 वर्ष 6 वर्ष हम प्रभु एमती मणि ग्रुप रे मिलित भाव में आम जीवन यापन करुच्छू परिवार को तुम आशीर्वाद करो पुओ झील नाती नातुणी को तुम आशीर्वाद करो विशेष करी नगेन्द्र भाई एलिना चिंतित रही था सब बेले प्रेमर नातुणी तुम आशीर्वाद करो प्रभु पढ़ा जीवन को तुम आशीर्वाद करो
ଆଉ ଦିନକୁ ଦିନ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନରେ ସୁସ୍ଥ ସବଳ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ଆଉ ପ୍ରଭୁ ଭୟ ଜୀବନରେ ବଢିବାକୁ ଦଉଛୁ, ଏଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛୁ। ଆଉ ମର୍ଣ୍ଣିଂ ଗ୍ରୁପର ପ୍ରତ୍ୟେକ ପରିବାରକୁ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର। ଯଦି ବା କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ପୀଡ଼ିତ ପୀଡ଼ିତ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ତୁମେ ସୁସ୍ଥତା ଦେଇ ପ୍ରଭୁ ଏ ମର୍ଣ୍ଣିଂ ଗ୍ରୁପ ଦଳରେ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଜୀବନ ଯାପନ କରିବା ପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ଆଉ ପ୍ରଭୁ ଏଇ ଛୋଟ ନିବେଦନ ଶୁଣିଅଛ ନଗେନ୍ଦ୍ର ଭାଇକୁ, ସୁଧୀରା ଭଉଣୀକୁ ଆଉ ରେହାନକୁ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କରିଛ ବୋଲି ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ଛୋଟ ନିବେଦନ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗୁଛୁ, ଆମେନ୍। Amen. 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 Praise the Lord. Amen. ନଗେନ୍ଦ୍ର ଭାଇ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା। ବର୍ଷ ଆପଣଙ୍କର ପାଇଁ ଆଶୀର୍ବାଦର ବର୍ଷ ହଉ, ହାଲେଲୁୟା। Praise the Lord, ଭାଇ। Praise the Lord. Praise the Lord. ଧନ୍ୟବାଦ ଧନ୍ୟବାଦ। Thank you. Thank you. Praise the Lord. ଆସନ୍ତୁ ହାପି ମ୍ୟାରେଜ୍ ଆନିଭର୍ସରୀ ଭାଇ ଆଉ ଭଉଣୀଙ୍କୁ Praise the Lord. Praise the Lord. Thank you. ଆସନ୍ତୁ ଆମମାନେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଆସନ୍ତୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଆଉ ୱାନ୍ସ ଏଗେନ୍ ହ୍ୟାପି ଆନିଭର୍ସରୀ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରିୟ ନଗେନ୍ଦ୍ର ଭାଇ ଏବଂ ସୁଧୀରା ଭଉଣୀ, ଏବଂ ହ୍ୟାପି ଆନିଭର୍ସରୀ, ହ୍ୟାପି ବର୍ଥଡେ ଟୁ ଆମମାନଙ୍କର ପୁଅ ରିହାନ। ପ୍ରଭୁ ବହୁଳ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ରିହାନକୁ ମଧ୍ୟ, ଆଉ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ। ବାକ୍ୟଟା ମୁଁ ପଢ଼ିବାକୁ ଚାହେଁ। ସଦାପ୍ରଭୁ ସଙ୍କଟ ଦିନରେ ତୁମକୁ ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତୁ। ଯାକୁବର ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନାମ ତୁମକୁ ଉଚ୍ଚରେ ସ୍ଥାପନ କରୁ। ରେହାନ ବାବୁ ଆଉ ନଗେନ୍ଦ୍ର ଭାଇଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ, ଆଉ ସୁଚେଷ୍ଟା ଭଉଣୀଙ୍କୁ। ସେ ପବିତ୍ର ସ୍ଥାନରୁ ତୁମର ସାହାଯ୍ୟ ପଠାନ୍ତୁ। ସିୟନ ଠାରୁ ତୁମକୁ ବଳବାନ କରନ୍ତୁ। ତୁମର ନୈବେଦ୍ୟ ସବୁ ସ୍ମରଣ କରନ୍ତୁ, ପୁଣି ତୁମର ହୋମ ବଳି ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ତୁମର ମନୋବାଞ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତୁ ଓ ତୁମର ଯୋଜନା ସବୁ ସଫଳ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଏ ବାକ୍ୟ ଦେଇ ଆମମାନଙ୍କର ନଗେନ୍ଦ୍ର ଭାଇ, ସୁଧୀରା ଭଉଣୀ ଏବଂ ରିହାନ ଋତୁକୁ ପ୍ରଭୁ ପ୍ରଚୁର ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆମେନ୍। ଆସୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଧନ୍ୟବାଦ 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 ଏ ପବିତ୍ର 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 ଅତି ପବିତ୍ର ପ୍ରେମମୟ ପରମେଶ୍ୱର, ମଙ୍ଗଳମୟ ପିତା, ଗୌରବମୟ ରାଜା, ତୁମରି ମହାନାମର ପ୍ରଶଂସା। ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରଭୁ, ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ଆଜିର ସୁନ୍ଦର ଦିନ ନିମନ୍ତେ। ପ୍ରଭୁ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରି ଏ ସୁନ୍ଦର ଦିନ ଦେଖିବାକୁ ଦେଇଅଛ, ଆଉ ପ୍ରତି ପ୍ରଭାତରେ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ନୂତନ କରିଥାଅ। ଏବେ ମଧ୍ୟ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ନୂତନ କରିଅଛ। ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ପୁଣି ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ଆଜିର ବିଶେଷ ଦିନ ଆମମାନଙ୍କର ପ୍ରିୟ ନଗେନ୍ଦ୍ର ଭାଇ ଏବଂ ସୁଧୀରା ଭଉଣୀଙ୍କ ଜୀବନରେ ତୁମେ ଆଣିଦେଲ ପିତା। ପ୍ରଭୁ ଦୀର୍ଘ 54 ବର୍ଷ ସେମାନଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନର ସହବର୍ତ୍ତୀ ହେଲ। ତୁମେ କଢ଼ାଇ ନେଇଛ ପ୍ରଭୁ ଅନେକ ପରିସ୍ଥିତିରେ। ପ୍ରଭୁ ତୁମେ ତାଙ୍କର ସହାୟ ହୋଇ ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହ କରିଛ, ସାହାଯ୍ୟ ଉପକାର କରିଛ। ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ ପ୍ରଭୁ। ତୁମର ଲୋକମାନଙ୍କୁ ଯେ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କରିଥାଅ, ତୁମ ଲୋକମାନଙ୍କର ତୁମେ ଯତ୍ନ ନେଇଥାଅ। ଅନେକ ସାକ୍ଷ୍ୟ ଶୁଣିଅଛୁ ପ୍ରଭୁ ନଗେନ୍ଦ୍ର ଭାଇ ଆଉ ସୁଧୀରା ଭଉଣୀଙ୍କର ପାରିବାରିକ ଜୀବନ ତୁମେ କେତେ ସୁନ୍ଦର କରି ତାଙ୍କୁ ଗଢ଼ିଛ। ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ ପିତା। ସର୍ବଦା ତୁମର ସେବାରେ ଉତ୍ସୋଗୀ ଅନେକ ବର୍ଷ ହେଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ସେମାନେ ତୁମ ପାଇଁ ସର୍ବଦା ପ୍ରଭୁ ଆଗେଇଛନ୍ତି। ତୁମର ସେବା କରନ୍ତି ପ୍ରଭୁ, ତୁମର ମହିମା କରନ୍ତି। ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ, ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ଏ ପ୍ରକାର ବଡ଼ ଭାଇ ଆଉ ଦିଦିଙ୍କ ପାଇଁ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ପବିତ୍ର ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହ କର ପିତା। ହେ ମୋର ପ୍ରିୟ ପରମେଶ୍ୱର ପିତା, ତୁମେ ଛୁଁ ପ୍ରଭୁ, ତୁମେ ଛୁଁ ବାପା। ଆମମାନଙ୍କ ରିହାନ ବାବୁକୁ ମଧ୍ୟ ତୁମେ ଛୁଁ ବାପା। ରିହାନ ଋତୁର ତୁମେ ସହବର୍ତ୍ତୀ ପରମେଶ୍ୱର, ତା'ର ଯତ୍ନ ତୁମେ ନିଅ। ମା ତା'ର ଗର୍ଭରେ ସ୍ଥାପିତ ହେବା ପୂର୍ବଠାରୁ ତୁମେ ତାକୁ ଜାଣିଅଛ, ଆଉ ମା ତା'ର ଗର୍ଭରେ ସ୍ଥାପିତ ହୋଇ ଉଦରସ୍ଥ ହେବା ଠାରୁ ଆଜି ଯାଏଁ ପ୍ରଭୁ ତୁମେ ରିହାନର ସହବର୍ତ୍ତୀ ହୋଇଅଛ। ଆମେ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ, ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ, ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ ବାପା। ତୁମେ ସମସ୍ତଙ୍କର ସହବର୍ତ୍ତୀ ଅଟ। ତୁମେ ସେଇ ପ୍ରେମିକ ପରମେଶ୍ୱର ଅଟ, ଇମାନୁଏଲ ପରମେଶ୍ୱର ଅଟ। ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ପ୍ରାର୍ଥନା ମାଗୁଛି ପ୍ରଭୁ।
रिहान को तुम्हें बहुल आशीर्वाद कर। पवित्र प्रभु तुम ज्ञान बुद्धि रे वाक्य परितृप्त कर। हे मोर परमेश्वर पिता धन्यवाद दूची आज दिन आपण समस्त एक आशीर्वाद दिन एवं अनुग्रह दिन अटे। हे मोर परमेश्वर पिता तुम्हें दया अनुग्रह कर आशीर्वाद कर। हे मोर परमेश्वर प्रभु तुम नामर गौरव महिमा हो। पवित्र पिता एत बेले प्रभु पुनर्बार धन्यवाद दे आमर आजिकार एनिवर्सरी पालन करुवा आम नगेन्द्र भाई सुद्रामण को समर्पण करुच्ची। पुणी तांकर सपरिवार अमरेन्द्र भाई सुसजिता झील भौणी एलिना झील को रखिलु बापा ये गोष्ठी को आशीर्वाद कर। तो सहित रिहान को ता बापा माँ भाई भौणी रखुची बापा। रिहान बापा फिरोज तुरुक ता माँ मिनी तुरुक एवं तार भौणी रानी प्रीतिशा रानी समस्त को तुम नाम धरे आशीर्वाद कर। पवित्र प्रभु आज ठारो सदाकाल शेष पर्यंत तुम्हें रिहान सहवर्ती हो। प्रतिपाद तार जत्न नि आ तुमर ठारे बलवान कर शक्तियुक्त कर। मागुच प्रभु उत्तम स्वास्थ्य दे प्रभु हृष्टपुष्ट पढ़िया साहाଯ୍य कर। शारीरिक आत्मिक मानसिक प्रभु समस्त क्षेत्र में तुम्हें ताको वृद्धि करवा सह तुम्हें गौरव पाओ। मंगलमय परमेश्वर पिता हे मोर प्रिय प्रभु दया कर प्रार्थना शुणुच धन्यवाद दे। निश्चय मंगल दया आमर सुधीरा भणी नगेन्द्र भाई एवं रिहार सहवर्ती हुए आशीर्वाद करंतु। आमेन हालेलुया।